मैं भी एक छत्तीसगढ़ के लिए एक ऐप लेके आऊँ, जो हर वो प्रोड्यूसर के लिए रहे, जो छोटे बजट में पिक्चर बनाथे और एक बड़े बजट में पिक्चर बनाथे। वो हर प्रोड्यूसर के लिए मैं ये चीज़ ला लेके आया हूँ। जैसे अपन प्राइम वीडियो या अमेजोन या जी5 वगैरह में जाथन, तो ओमन हमर छत्तीसगढ़ के पिक्चर ला ले बर इनकार करथे। कारण ओकर ये है कि कहा जाए कि ओमन एक क्वालिटी के रेट रखथे कि आप ये कैमरा में शूट करो, ये क्वालिटी होना चाहिए, इतना बजट का पिक्चर होना चाहिए। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के दोस्त अउ होस्ट गुलशन देवांगन। जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार छत्तीसगढ़ी कला संस्कृति अउ राजनीति जगत से अउ कलाकार मन ला हमर चैनल के माध्यम से आप मन ला भेंट करवात रहिथो। तो अइसने ही संगवारी हो, छत्तीसगढ़ के लिए बहुत सारे कलाकार के लिए एक सुनहरा मौका, एक मिनी टॉकीज ऐप के लॉन्च होए हे। और वो मिनी टॉकीज ऐप में का होथे, का कैसे होथे, हमन ओकर फाउंडर, ओकर डायरेक्टर से जानथन, गोठ बात करथन। सर, आप मन के स्वागत है चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, तो ये जो आप मन मिनी टॉकीज ऐप लॉन्च करे हो, ये छत्तीसगढ़ में एक हिसाब से परोसना बोलना चाहिए, छत्तीसगढ़ी भाषा बर, छत्तीसगढ़ीवाद बर। तो आप मन के का विचार है, ये मिनी टॉकीज के ऐप का, का एकर अबाउट अस हवे, का चीज़ हवे एकर कुछ? एहर एक हिसाब से कहा जाए कि बॉलीवुड में जो चीज़ चले, जो छत्तीसगढ़ के हमर प्रोड्यूसर भाई मन हे, छत्तीसगढ़ के हमर पब्लिक हे, ओला छत्तीसगढ़ी पिक्चर देखे में बहुत तकलीफ होथे। तो ओ चीज़ ला हम दूर करे बर एला छत्तीसगढ़ के पब्लिक के लिए लेके आए हन स्पेशल। अच्छा, एमा यानी कलाकार मन या भी डायरेक्टर मन का का चीज़ कर सकथे, जैसे कि एल्बम रिलीज करवा सकथे या फिल्म रिलीज करवा सकथे या शॉर्ट फिल्म रिलीज करवा सकथे, का कुछ है एकर बारे में? एमा जैसे डायरेक्टर मन पिक्चर रिलीज करा सकत हे, शॉर्ट फिल्म रिलीज करा सकत हे, गाना रिलीज करा सकत हे, कॉमेडी वीडियो रिलीज करा से, हर वो चीज़, जैसे आप मन के यूट्यूब हे, जो मा सारा चीज़ मटेरियल मिलथे, उसी प्रकार से मा हर वो चीज़ आप मन रिलीज करा सकत हो, जो प्रोड्यूसर हे, डायरेक्टर हे, वो अपन कंटेंट बनाथे, वो सब चीज़। अच्छा, आजकल का है, छत्तीसगढ़ में अब्बड़ सारा कलाकार मन टिकटॉक का भी बंद होइस हे, तो टिकटॉक बंद होइस, ओमन भी आज खुद यूट्यूब चैनल करके अपन comedy video, short film release करत हे अपन खुद के चैनल में। तो ये चीज़ ला भी का आप मन के साथ, आप मन के मिनी टॉकीज जो ऐप हवे, जेमा छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज होवत रहिथे, तो एमा भी आप मन ओमन आ सकथे का? हाँ, बेशक आ सकथे। जैसे अपन छोटा-छोटा वीडियो बना सकत हे, शॉर्ट मूवी 5 मिनट, 10 मिनट, 15 मिनट, 20 मिनट, जैसे ओला सुविधा होथे, ओकर हिसाब से वो वीडियो बनाए अपन और हमर कना ला के दे और फिर ओला हम रिलीज करबो। और ये हर हमर छत्तीसगढ़ के जनता के लिए खुशी के बात हे, जो पिक्चर या जो शॉर्ट फिल्म ओमन ला देखे बर मिला ही नहीं, वो चीज़ ला हम तुरंत आज पिक्चर बनही, कल ओला रिलीज करा के हम दिखा सकत हन। और अपन घर बैठे, जैसे कि जो कहा जाए कि गांव में जो हमर पब्लिक हे, जो हमर छत्तीसगढ़िया भाई बहन हे, जेमन टाकीज तक पहुंच नहीं पाए, तो ओला हम ये ऐप के माध्यम से पिक्चर इजी दिखा सकत हन और ओमन पिक्चर में के घर बैठे ओकर आनंद ले सकत हे। अच्छा, बोलना चाहिए, ऐप में इन्हें पिक्चर देखे बर कैसे का है, जैसे सब्सक्रिप्शन वगैरह होथे बहुत सारा ऐप में, ये सब आप मन के का प्रोसेस हरे एमा? हमन के ऐप एकदम सिंपल हे और एकदम आसान हे। जैसे गांव के आदमी मन ला जो चीज़ चाहिए रहथे, ओकरे हिसाब से बनाए हन। तो जैसे एमा मान के चलो, अभी हमर तीन चार पिक्चर रिलीज हे एमा, तो जो पिक्चर आप मन ला पसंद हे, तो ओला देखना हे, तो ओमा एक ऑप्शन आथे प्ले now के, तो फिर ओमा मूवी ला परचेस करना रहिथे। 20 रुपया ओकर रेट हे हमर। एक बार जैसे परचेस करत हे आज, तो 24 घंटा के लिए, जैसे 5 बजे शाम के ओला परचेस करिस, तो अगले दिन के शाम 5 बजे तक वो मूवी पूरा फ्री रही ओकर लिए, चाहे वो हर एक बार देखे, दो बार देखे, तीन बार देखे या चार बार देखे। और वो पेमेंट ऑनलाइन करना हे। आजकल तो जानत हव भैया, फोन पे, वॉलेट, एटीएम, जो चीज़ से वो चाहथे, ओकर से वो पेमेंट कर सकथे। और एकदम छोटे अमाउंट रखे हन, ताकि हर वो गांव के आदमी मन वो मूवी ला देख सके। अच्छा, बोलना चाहिए कि जैसे अमेजॉन, नेटफ्लिक्स भी ऐप हवे बॉलीवुड में या बाहर से, जो बाहर कंट्री के जो ऐप ये हवे, तो ओमा एक सब्सक्रिप्शन होथे, मंथली सब्सक्रिप्शन या बोलना चाहिए साल भर के सब्सक्रिप्शन। तो ऐसे कुछ भी हमारे पास ऑप्शन है आप ये ऐप में, मिनी टॉकीज के ऐप में? नहीं, ऐसा कोई ऑप्शन नहीं है। हम देखा, कोई ला बांध के रखना नहीं चाहन कि आप एक बार सब्सक्रिप्शन करो, एक महीने तक आप उसमें जुड़ के रहो, फिर एक महीने बाद आपका रोल खत्म। तो इसमें ऐसा कुछ नहीं, आपको जितना समय मन करे, जैसे आप मन ला अभी शाम के पिक्चर देखे के मन है, आप शाम को एक पिक्चर, जो पिक्चर पसंद है उसी का आप पैसा दो। सबका आपको बिना मतलब का पैसा देने का कोई आवश्यकता नहीं है। आपको जो पिक्चर पसंद है उसी पिक्चर का पैसा दो और पिक्चर देखो। इसमें महीने का या साल का ऐसा कोई पाबंदी नहीं है। और आप ट्रेलर फ्री देख सकते हो, शॉर्ट मूवी फ्री देखोगे, गाना फ्री देखोगे, इसका कोई चार्जेस नहीं रहेगा। सिर्फ चार्जेस रहेगा तो सिर्फ फिल्म का, और बाकी किसी का कोई चार्जेस नहीं रहेगा। ये बहुत अच्छा बात है जो छत्तीसगढ़ के जनता बर परोसत हे ये सब चीज़ ला, और ये जो ऐप बनाए हे सुनहरा मौका हवय, तो ये जो अपन आप में ये मिनी टॉकीज के ऐप के जो फाउंडर जी हवय, एकर ले भी गौरव के बात है, हमर छत्तीसगढ़िया मन के लिए भी गौरव के बात हवय। तो सर, आप मन ये बताओ कि आप मन के ये सब विचार कइसे हे कि अइसना ऐप, मिनी टॉकीज ऐप लॉन्च करना चाहिए, छत्तीसगढ़ ला परोसना चाहिए, मौका देना चाहिए कलाकार मन ला, कइसे विचार आइस हे? ये हर एकदम सिंपल सी बात है भाई। हमन जब मोर पूरा परिवार के साथ हमन रात में सोए रहेन, तो पिक्चर देखे के इच्छा होइस, तो नया पिक्चर देखे के इच्छा होइस, तो पिक्चर देखे के कोशिश करेन, तो हमला छत्तीसगढ़ी पिक्चर नया नहीं मिलिस। ना हमला प्राइम वीडियो में मिले, ना अमेजोन में मिले, ना यूट्यूब में, कहीं में कोई ऐसे प्लेटफॉर्म नहीं है जहाँ हमला छत्तीसगढ़ी पिक्चर आज रिलीज होइस, कल, 2 महीना, 6 महीना, साल भर बाद पिक्चर देखे ल नहीं मिले। तो हम ये चीज़ ला सोचेन, का किया जाए, का किया जाए। तो मैं, मोर यहाँ मिसेस है, मोर श्रीमती, तो ओकर से मैं सलाह लेंव, का किया जाए जी, मैं कुछ सोचत हूँ कि ओला किया जाए कि नहीं किया जाए। तो बोलिस कि नहीं किया जाए, तो आप कर लो, आपको अच्छा लगता है तो आप करो। तो फिर मोर दिमाग में, माइंड में आइस ये चीज़ है कि नहीं, मैं भी एक छत्तीसगढ़ के लिए एक ऐप लेके आऊँ, जो हर वो प्रोड्यूसर के लिए रहे, जो छोटे बजट में पिक्चर बनाथे और एक बड़े बजट में पिक्चर बनाथे, वो हर प्रोड्यूसर के लिए मैं ये चीज़ ला लेके आया हूँ। जैसे अपन प्राइम वीडियो या अमेजोन या जी5 वगैरह में जाथन, तो ओमन हमर छत्तीसगढ़ के पिक्चर ला ले बर इनकार करथे। कारण ओकर ये है कि कहा जाए कि ओमन एक क्वालिटी के रेट रखथे कि आप ये कैमरा में शूट करो, ये क्वालिटी होना चाहिए, इतना बजट का पिक्चर होना चाहिए। तो हमारे पास ऐसा कोई बंदिश नहीं है। हाँ, और आप एकदम ईजी हमारे साथ जुड़ के कोई भी प्रोड्यूसर भाई अपन पिक्चर ला रिलीज करा सकथे। अच्छा, एक अंतिम क्वेश्चन ये हवे, अपन छत्तीसगढ़ के जनता ला, छत्तीसगढ़ के पब्लिक ला अपन हा का मैसेज देना चाहू, का संदेश देना चाहू? मैं छत्तीसगढ़ के सब मोर भाई बहनी, दीदी भाई, कका बहनी, जो मोर दर्शक हे, छत्तीसगढ़िया भाई मन हे, ओमन ला ये संदेश देना चाहूँ कि जैसे अपन बड़े बजट के पिक्चर ला टाकीज में जाके देखथा, वैसे हमर ऐप में आवा अउ पिक्चर देखा अउ छत्तीसगढ़ी पिक्चर के फुल मजा लेवा। लॉकडाउन में हा सब घर में रहिहा और सुरक्षित रहिहा और घर में रह के पिक्चर टाकीज के जैसे घर में आप मन रह के मजा ले सकत ह मिनी टाकीज ऐप के साथ में आप मन। त संगवारी हो, आप मन ला ज़्यादा जानकारी चाहिए तो सीजी नेटवर्क के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में आप मन हा मिनी टॉकीज के पूरा लिंक आप मन ला मिल जाही। और एकर लिए अउ जानकारी चाहिए तो आप मन हमन ला इंस्टाग्राम में डायरेक्ट डीएम भी कर सकते हो, सवाल जवाब कर सकते हो। तब तक लिए बने रहो सीजी नेटवर्क के साथ। कैमरामैन मनीष देवांगन के साथ मैं गुलशन देवांगन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।